में राजा रानी नरवर को त्याग करिबे की संकल्प कर लो। हाँ, हाँ। पर माल खजाने जो खोज खजाने हथ का आए, हाँ। उन्हों तारो लगाए के और पहलो पत्र तो लिख दो कि जो कोई जिनो तारे नो खोलेगो मोते पीछे को 1000 गऊ की हत्या। हाँ। पर फिर ध्यान भयो। क्या भयो? पत्र दूसरो नरवर बारो लिख रहे, शुद्ध करके गयो रोय। हाँ, हाँ। और जिन तारे नो गो खोलेगो जो असल अंश मेरे ते होय। पत्र दूसरो लिख के और नल रानी ते कही, अब चलो। आहा। तो रात में चली राजा रानी। आहा। किले के चार ओर, मतलब, परकोटा तो होता है, वाह। पर गेटो चार ही है। हाँ। कौन सी दिशा को लेकर गयो? और का, पश्चिम की दिशा। देख के आए, आँखें देखो करसमा। हाँ, पश्चिम की दिशा। पश्चिम दिशा को लेकर के गयो। और क्या गति भई, अब वही गति है। हाँ। किले देख के आए हम। वाह। और एक दिन जो कचहरी करतो राजा, तीन दिन लंघे न। वाह। और किले में नल दमंती रात में क्या काम कर रहे हैं भैया? क्या कर रहे हैं? हाँ। हरि। कि दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट। भारी। क्या काम है भैया? क्या है? अरे लाखन ऊँट, हजारन हाथी, मुश्किल रे घोड़ा। अरे परती टाप पे टाप फूट गिर सिला होत रोड़ा। सेना जाकी सज जाती रे सारी, छिपे जातो गर्द ते भान द्यो सगी रे होती रे अंधियारी। सनीचर नल पहरे अरानो, अरे लगी द्राप में आगे अन्न को रे नाव छोड़ो रे दानो। अरे रूठ गए नल के रघुराई। शेर नाज के काजे। अरे शेर नाज के काजे नारे भैयन पे डोल आई। ए बरस रहो तिरगन तेरे पानी। अरे तीन दिना की भूखी नार फिर नलई पे डकरानी। तेरे वन पे शरमाई बूढ़ी। लहो पाँत दुसाला ते पेट मढ़ी, अरे नाई जाते छोड़ी। ए चूके गए बिरछन पे रे पत्ता। वाह। और अन्न परछन भयो रहे नाई तन ऊपर लत्ता। एक तुम्हें फाटेगी रे छाती। अरे जब किले ते चलो खम टूटे किले के अस धाती। तेरे बचन किले में फरमाए, मेरी जा दिन दीनी है नीवा पाम मुँह में चोलाई लगवाए। ए लग्यो ना ओ नरवर मेरे हेलो। अरे भैया बंदो नाव नव्यो नव गयो रे पाथर को रे किलो, किलो पाथर को रे नव आयो। अरे धर मानस को भेष किलो रे जब जाके आगे रे आयो। ए पहले गई है ये। क्या बोलो किलो नल ते रात में? तेरे संग विपन बन चलतो जाए, नल कर दे तोरे आया। ए बुरी नल ईश्वर ने रे कीनी, अरे क्या करूं महाराजनी व पाताल ने गहेली। मेरे सुनवैया सिरदार, अरे आधी रात चलो ए नरवर ते। जाके परगा दे वो पे। ए राजा ले रानी ए। अरे मेरे राम, अरे जी करे किले ते जाए राम। ए और नल बड़ो चतुरा परवीन, नवे प्रणाम करो किले को नवे गए एक मोरा गढ़ के। आधी रात पे निकरे कि राजा ले रानी चल देओ। हाँ। नल बड़ो चतुर परवीन। अरे नल प्रणाम करो किले को, नल गए कमूरागढ़ के कीन। अब वही हाल है। हाँ। गोपाल जी, जब हम नरवरों गए, हाँ। तो वहाँ किले में आदमी घूमत रहते हैं बहुत। और का? और पहरो हुआ सरकारी, जो बाहर ते अतिथि आमत है सैल करे किले की, तो आधार कार्ड देखेंगे, उनको नाम निशान लिखेंगे। हाँ। हमने पूछी, भैया, जो कमूरा नवे हतका, उन्हों बताओ, नल किते गए, नल महाराज? हाँ। तो वहाँ के लोगों ने बताई कि जे पश्चिम की दिशा को हतका गेट, यहाँ के गए। गेट ते। तो जो पत्थर के कमूरा ऊपर धरे का है, वो अब नवे रहे, जिनाए के चटक गए हों। हाँ। जो को तो धरे पर नवे के नवे रह गए। जा समय पश्चिम दिशा निकरे हो, जब वही मारवाड़ को चले हो, हाँ, सीधो को निकरे के रात में। नल बड़ो चतुर परवीन, जो हमारे स्वर्गीय बाबा आए ना गणपति भरंगर, हाँ। गुण आखर लिखे हो कि नल बड़ो चतुर परवीन, और नवे प्रणाम करो किले को, नवे गए कमूरागढ़ के कीन। तो कमूरा जो तू नवे रहे। और का? वाह, धन्य है कविताई, बाबा साहब ने कविताई करी है। हाँ, हाँ। हरि सिंह, जैसे तुलसीदास जी ने रामायण में चौपाई लिख दी है ना, हाँ। ऐसे बाबा साहब ने ढोला में कथन कर दी है। वाह रे वाह। और ये उन्हीं की कृपा है जो संसार में दर्शन मेला कर रहे हैं वो लोग। और का? बाबा साहब की बड़ी कृपा है। और अब हमते पीछे लुप्त है वे जाए। अरे लुप्त है वे तो जा रही है। पर ये तुम सलह गोपाल जी की कितनी कृपा है। और का? सब कैच कर लेंगे एक एक। कर लेंगे, पर हम जो तो मर लेंगे। अरे मर तो लेंगे, पर लोग तो देख लो करेंगे। हाँ। मरे हुए तो बड़े बड़े गए ऊपर, जानो सबे। सबे जानो। हाँ। हाँ, त्याग करो। हाँ, हाँ। परंतु छत्रापन को त्याग न करो। ना करियो। चो, के तो मरने की माला। और का? तीर तलवार। हाँ। छत्रापनो त्याग जैते तो कहते हैं कि तीर पर तलवार है, सबे छोड़ जाए। और का? नल किले ते निकर के चलो तो तीर तलवार लेके चलियो। हाँ। और रात में राजा रानी निकरे किले ते। और क्या है? आधी रात में क्या है भैया हरी सिंह? हाँ। नए का चढ़ाए लूँ थोड़ो। हाँ, चढ़ाए। हाँ, हरी। अरे झोटा दे रहा बीरा, माले खान झोटा रे। दे रहा बीरा माले खान, अब झूला पे चंद्रावल रोए। अरे झोटा दे जा भाई, ये बात है। खान झोटा दे जा बीरा माले खान, अरे झूला पे चंद्रावल रोए। और न्यातो दिल्ली को चढ़ायो पृथ्वीराज। दिल्ली को चढ़ायो पृथ्वी राज। अरे मैं गूंगा से राय वेला। अब चंद्रावल रोए रही, भैया मल के घर हाथ नहीं रे। आज मेरी चोरी में लूटे भाई। अब विपता में भूल गयो होश। कहाँ पे ले रहे हो? अरे ले रानी है नल चले दयो रे। अरे पश्चिम में निकर गयो कई। हाँ। कहते हैं तो पता। अब गैल चलत राजा और रानी। और नल पे गैल चलो रे नाय जाए। ये बात है। अरे जाए रानी ले ते उठा। अरे महाराज। पथ रानी ते रहिए धीर बंधाए। अरे लूंगी झोरिया डार। भिक्षा मांग के दूंगी रे। घबराओ मत महाराज। अरे पतिए दे रही है दिलासा। अरे मेरे राम, अरे जिया ले आगे को बढ़े। ये बोले भाई। अब बात रात में ले रानी नरवर वारो, नरवर त्याग के चल देओ। हाँ, हाँ, हाँ। कई कोस निकल गो हरि सिंह सवेरे तक। हाँ। 3 दिना तो किले में भूखे है गए। और का? अब गैल चलत राजा और रानी। वाह। नल दमयंती दोनों चले जा रहे हैं, बताऊं। हाँ। कि गैल चलत राजा और रानी, और जोहड़ ताल सूख जाए पानी। पानी। पानी ना पैदा है रो। ना। नल पे गैल चलो ना जाए, और गिर गिर पया धरन पे राजा, नल को रानी लेते उठाए। उठाए। जाते कहते हैं पतिव्रता। हाँ, पतिव्रता धर्म। धर्म। नल पे गैल चलो ना, यहाँ तो धरती में जाए पड़तो भूखो प्यासो। और का? तो रानी अपने पति को उठाए लेते। हाँ। आजकल तो और भी कहानी है। हाँ। पर वो पतिव्रता आई वाने अपनो पतिव्रत धर्म को पालन। तुलसीदास लिख गए ना कि धीरज धर्म मित्र और नारी, आफत काल परखिए। और फिर क्या लिख रहे हैं? हाँ। कि वृद्ध रोग बस जड़ धन हीना। वाह। अंध बधिर क्रोधी अति दीना। दीना। ऐसे पतिकर की अपमाना, हाँ। और नार पाव जमपुर दुख नाना। हाँ। कोढ़ी हो, कलंकी हो, हाँ। मतलब चाहे आदमी जीरो बटा जीरो हो। जीरो होए। ऐसे पति का अपमान करने पर औरत को नाना प्रकार को नरक मिलतो है। और का? और फिर क्या कह रहे हैं, तुलसीदास लिख रहे हैं, हाँ। कि जग पतिव्रता चार विधे हैं, हाँ। चार तरह की, वेद पुराण संत सब कहें, हाँ। उत्तम, उत्तम श्रेणी की, हाँ। कि उत्तम के अस बसवन माही, वाह। और सपने आन पुरुष जग नाही। नाही। जो उत्तम श्रेणी की हैं, हाँ। वो संसार में कऊ पराए आदमी सपने में नहीं देखती। नहीं। और दूसरी, मध्यम परपत देखे कैसे? हाँ, हाँ। दूसरी को पराया आदमी देखत जरूर है, पर कैसे? हाँ। कि मध्यम परपत देखे कैसे, भ्राता पिता पुत्र जैसे। जैसे। उम्र में अब ते बड़ो है, हाँ। तो देखेंगे कि मेरो बाप है। बाप है। बराबर को तो देखेंगे, भैया मत है। सगो भैया है। और छोटो है, तो बेटा है। ऐसे देखेंगे। मध्यम परपत देखे कैसे, भ्राता पिता पुत्र जैसे। तीसरी धर्म विचार सदा कुल रहे, उनका मन तो चलता है, पर वो अपने धर्म में देख के, कछु पीहर में, कछु यहाँ रह रही का ससुराल, उन्हें इज्जत देख के, हाँ, दो लम। धर्म विचार सदा कुल रही, सो निकृष्ट तीर सिद्ध अस कही। हाँ। चौथी बिन अवसर, मौका न मिलने पर, हाँ। भय बस, बिन अवसर भय बस रहे जोई, और जाने नार अधम जग सोई। सोई। क्षण सुख लाग, थोड़ी देर का आदि। हाँ। क्षण सुख लाग जन्म शतकोटि, हाँ। और दुखन समझते मत की खोटी। खोटी। बिन शर्म नार परमगत लेई, हाँ। पतिव्रत धर्म छोड़ छल गई। वाह। पति वंचक परपति रति करही, वाह। और रौरव नरक कल्प सत परही। परही। पति प्रतिकूल, जो अपने पति से रुष्ट रहती हैं, कि पति प्रतिकूल जन्म जा जाई, और विधवा होय पाय तरुणाई। तरुणाई। ऐसी औरत हाँ। भर जवानी पर जाके विधवा और का? परंतु बारे वा पतिव्रता धर्म निभाए रही है रानी। पर शिवराम कह गए एक कविता के माध्यम हाँ भैया। कि नार तो वही जो नार नीचे को नवाए चले। वाह, सुस्ती छोड़ दे। आठों पैर बजावे पत की ताबेदारी है। वाह। कोढ़ी होय, कलंकी होय, निर्धन। और निर्धन बलहीन होय, ऐसे ही हिलमिल काट डारे लाचारी है। धीरे बोले, हौले चले, पत की न निंदा करे, ऐसे ही हिलमिल काट डारे लाचारी है। पत के प्रसाद, हाँ, कहे शिवराम जाके मन में ऐसी भावना। पत के प्रसाद स्वर्ग मिले। ऐसी नारी, ऐसी औरत को हाँ। स्वर्ग मिलता है, जो अपने पति की सेवा करती हैं। और का? और चाहे गारी गलौच कैसी कर जाए, सब ऊंच नीच सह जाए। भूख प्यास है सह जाएंगी, वाह। पर अपने पतिव्रत धर्म में तिलबर दाग ना आवन देंगी। जीवित ना आवन देंगी। हैं? और अरे वाह, गुप्ता जी सही कह रहे हैं। हाँ। इशारो दे रहे हैं हमारे बाबूजी। हाँ। तो जिनों की बात सही है हाँ। कि पति का जीव कछु हतो है। हाँ। पति का जीव हतो है। हतो है। कि जे बात ना है कि औरत अपने धर्म पर चल रही है और आदमी कुद्दड़ खोदे। हाँ, सो कछु ना है। ऐसे ही चार प्रकार के आदमी हैं। आदमी हैं। आदमी बड़े सत्य पे चले हुए है। हाँ। शिव दधीच हरिचंद नरेशा, हाँ, और धर्म हेत सहि कोट कलेसा। कलेसा। जिन्हों अपने शरीर की हड्डी, हाँ, दान कर दई और देश पर बलिदान है गए। और का? कि उत्तम उत्तम पुरुषन पाप विचारे। वाह। जो उत्तम श्रेणी के, वो पाप जानते ही नहीं। नहीं। उत्तम पुरुषन पाप विचारे और पर त्रिया नहीं सपनेऊ निहारे। निहारे। वो पराई औरत को सपने में नहीं देखते। ना। पर देखेंगे मध्यम, दूसरी श्रेणी के। हाँ, हाँ। मध्यम पर त्रिय देखे कैसे? वाह। वो पराई औरत को देखत जरूर है। हाँ। मगर कैसे? कैसे? कि मध्यम परपत देखे कैसे, पुत्री बहन बड़ी माँ जैसे। वाह। गोपाल जी, जो अपने उम्र में बड़ी है तो हमारी माँ के समान है, दूसरी श्रेणी के आदमी है। बराबर की है जो हमारी बहन है, और छोटी है पुत्री, बेटी के समान है। और तीसरी सिद्धांत के कैसे, बिन अवसर बहते रहे जोई, जानेउ नर अधम जग सोई। जे मतलब मुने मार के रह जाएंगे, पर जीते जी अपने पुरखन की बात में दाग ना होन देंगे। हाँ। और चौथे, बिन अवसर भय बस मन मारे, सो नर अधम जो बिजेंद्र उचारे। मौका न मिलने पर या भय बस रह जाता है। हाँ। गो नरक कमाए रहे। और अब ऐसी आवत है कि पहले बहू आई तो आई है गौने के चार। हाँ। और दूसरा को आई तो जीभ की बड़ी उतार। वाह। सास नंद देवरानी जिठानी उन्हें मानी हार। वाह। और पल्ली और ताऊ जाको काऊ ते न दीखे प्यार। प्यार। अब तो ऐसी आवत है। वाह। हाँ। कुद्दड़ी करते आवत है। कुद्दड़ो। अरे ना भाई, ये लक्ष्मी है। हाँ, वो लक्ष्मी है। जे लक्ष्मी है। हम क्या कह रहे, को लक्ष्मी है। अरे वाह, लक्ष्मी है। हाँ। परंतु एक बीमारी और है। कहाँ? कि एक चौपाई में बड़ो घिसलो चल रो है। हाँ। कि शूद्र गंवार ढोल पशु नारी। वाह। ये ताड़न के अधिकारी, ताड़ वो जिना है, तू ही कह, हाँ, लट्ठ देव का मारो। ना, बड़ी बड़ी जिले चल रही है यहाँ पे। ताड़ मतलब देखना, जो कहता है, काय ताड़ में बैठो है। देखना जरूरी है। चौंक सीता, राम, लक्ष्मण जब बनवास हो जाए रहे, केवट ते कही कि भैया नाव लंगला और हमें बैठार के ले चल। हाँ, हाँ। तो जाते कहते हैं ताड़ना। और लक्ष्मी की मतलब ये ताड़ में रखना। पहले सीता जी लक्ष्मी है, सीता जी का औरत जेऊ लक्ष्मी है। जो 14 रतन निकरे समुद्र में ते लक्ष्मी जी निकरी, हाँ, हाँ। समुद्र मंथन करो कहो जाओ। तो पहले राम ने सीता जी चढ़ाई है कि सिया चढ़ाए चढ़े रघुराई। वाह। पहले सीता जी चढ़ाई है। हाँ। तो इसलिए ताड़ना को जी मतलब ना है कि वह मारो के काटो के ताड़ना दो। हाँ। नहीं, नजर रखना है ताड़ना कि कोई क्या कर रहो है। क्या कर रहो है? हाँ, तो ये लक्ष्मी है, तो चौरे में छोड़ देगो, कोई ना कोई हमला कर देगो। हाँ, सही बात है। हैं? बात ही कुलच्छनी हो। वाह। पर रानी दमयंती ने अपने पतिव्रत धर्म को त्यागा नहीं। हाँ। जब पति पे ना चलो जाए रहो, ना। तो उठाए लेते दिलासा दे रही है, वाह। पति मति मन में ही घबराए और लुंगी झोरिया डार के भिक्षा मांगे के देव। जेमा। घबराए मत। चाहे मोय आगा चल के भिक्षा मांगनी पड़े, आपकी आत्मा की इच्छा पूरी करूंगी। और चलो, अगारे को लेके चली भैया। हाँ। फिर क्या भयो? क्या कही? सो ले रानी न लय ग्वाद न बीरन, फिर आगे कूं बढ़ गई। और का? तो नल ने क्या देखो? हाँ। मछेरे मिले, मछली पकड़ रहे। नल गयो पास में आए, हाथ जोड़े कहवे लग्यो, भैया दो हमें मछली देव गहाय। गहाय। भूख के मारे मरो जाए रहूं। और का? तो दो मछली लेके धैरा लगायो, नरवर वारे भूप ने राजा रानी ते बतराए, तू रहियो जिनकी थांग में, मैं नौन लेवे को नंगर को जाए। तो रानी धैरा लगाए मछली न को आयो। इतने नौन लेवे को डोल्या, सबे गाम में डोल्या, पर काउन न देओ। आहा। तो न्याय तो आई है बाबा साहब की। आहा। और फिर भूजे तीतुर पकड़े, वो भुजाए भुजाए उड़ गए। हाँ। के भूजे तीतुर जल के जीव सरक गए जल को। वाह। मछली का ही वहाँ में धैरा में ते कूद के जल में उड़ गई। हाँ। फिर तीतुर पकड़े, हाँ। गोए फर्र उड़ गई। और का? फिर अगारो क्या देखो, शनिचर माया रच रहो है नल के सामने। अरे आगे कूं बढ़े गयो न लजाई। अरे माया बैरी ने रे फैलाई। अरे सोन चिरैया बन के भैया नल के गयो अगाई आई। अरे कुर्ता धोवती उतारे नल ने, राजा ने रे दे फेंक चलाई। आहा। सुमिर लय रघुबीर, बस्तर ले तीतुरा उड़े। अरे नल रह गयो नागे नासा। बैरी का बड़न रह गयो। ए रे, अब नल रह गयो नगीना शरीर। धन्य धन्य नल के प्राणन प्यारे, पतिये फारे गहाय दो आधो। पतिये फारे हारी। तीतुरा सोने चिरैया सी दिखत है नलै गार। आहा। और शनीचर बनाए के रूप आए हो, माया दिखाए रो है। उतारे कपड़ा, धोती फोती नल ने फेंकी के जिन दावे लूं। हाँ। तो क्या काम कर्यो भैया? क्या कर्यो? के राजा के कपड़न लेके तीतुर उड़े फर। हाँ। रह गो नगीना शरीर। हाँ। धन्य धन्य है नार दुमहती, अरे पतिये फारे गहाय दो आधो। ल्यो महाराज। हाँ। जो जाने आधो चीर फार के आधी धोती अपने पति को दे दे, ल्यो महाराज। जाते कहते हैं पतिव्रता। वाह। अब राजा रानी गार को चले जाए रे भैया। हाँ। क्या कही मेरे रानी? मेरे जाने तो प्राणन प्यारी, अरे न्याते हम ढिंग गूंजर के चलत ही। सुने दमंती नार, स्याहन मालिक बीच में पगड़ी पलटा मनसुख मेरो। तो सांची रहो बताए, स्याहन माने में जाए के मुआ सहज विपति कट जाए। चलो यार, के यहाँ चल रहे हैं। और क्या? और ले रानी अगार बढ़ो। और क्या है? अरे और राजा दावे सो जाहिर हो रे मोही। रात दिन हाथ लो। अरे प्राणन प्यारी जाके चलते संग में दावी है मनसुख में न की जाए के सी। स्याहन माने। अब आता है। अरे और नल को पगड़ी पलटाओ भैया। ये बात है। ए आए गयो ये नल, अब मेरे पे मनसुख पगा जो है खेले से का। जय जय रे। अब नल के जोरे मनसुख आयो। नल में दिखा रे। और घोड़ा ठाड़ो करो फेर नीचे उतार आयो। देखो रूप नल को। और धन्य धन्य जाको पगड़ी पलटा नल भैया को जाने शीशो। आहा, कह रहो, नल थे रहो बतराए, परदन में ते निकरत हते। भौजाई आए रही है ना रे। तेरो कैसे दुर्बला भयो शरीर, अरे कहे मिंथुरा कैसी भई, कैसे बांधो है जनानो आधो। अरे मोय तू सांची है।